हेलो जी, खासा ब्लॉग की तरफ से सभी को राम राम। मैंने कर दिया अपना ब्लॉग शुरू और सुबह के बजे थे 7 और अपना ब्लॉग कर दिया स्टार्ट मैंने। तो देखते रहियो, आज म्हारा आणे हैं भेली आले, क्योंकि म्हारा हो रहा दोता। और भाई, चैनल ने पूरा देखियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, शेयर करया करो, सब्सक्राइब करया करो चैनल ने, और लाइक कर दिया करो, न्यू गुट्ठा ठोक के मार दिया करो जमा न्यू। और फिर म्हारे आगे भेली आले, हम नहा धो कर रेडी हो गए थे। फिर आगे म्हारे भेली आले, तो या म्हारी भेली, क्योंकि मेरी मौसी ने ली थी या भेली, और फिर ले ली हमने। तो म्हारा हुआ बड्डी चौधरण, छोटे हाँ, तो ये सामान फटाफट ये भाई लाग रहा है उतारण गाड़ी में तै। तो ये देख लो, ये थोड़ा थोड़ा फेस दिखावांगे, क्योंकि ये कैमरे के सामने बहुत कम आया हुआ है, थोड़ा थोड़ा फेस दिखाया है। तो ये गाड़ी आगी, ये भाई है, अपना सामान तार के ल्यावे है जो। तो अब ब्लॉग में बने रहियो। ये है हमारी सासू माँ, तो आप देखते रहियो ब्लॉग ने और कमेंट में बताइयो आपने ब्लॉग कैसा लग्या। तो ये आ गया, ये हमारी मोटली है, मोटली आली बेबे को हो रहा है म्हारा दोता जो। या इब लागी कूटण पालक, न्यू बोली रायता बनावांगे, पालक का रायता बनावांगे। अर मेरी छोटी दुराणी ने छोंक दी सब्जी इतने, आलू, गोभी, मटर। अर फिर मोटली ने कर दिया दूध गरम, दूध गरम करके घाल दिया मग्गिया में। बोले मग्गिया में इनमें घाल दूँ, गिलासां में का दे के दे, गिलास टूट जावे, क्योंकि गरम दूध डालने से कांच का गिलास टूट जाता है। तो इतना छोटली ने बना दिया, दुराणी ने बना दिया इतना रायता। अर मैं अपना बताएंगे इन्हें फटाफट बैठ कर न। अर फिर ये लेगे दाल भुजिया, लेके गए दूध के साथ। यो देख ले, फटाफट भाई लाग रहा काम करने। अर फिर मैं, सासू माँ ने बना दिया हलवा, परात भर दी, ओ बना दिया हलवा, बना कर फिर भेज दिया चून, दुराणी ने भेज दिया चून, चून भेज के न, अर फिर यो हलवा बोली, देख, बोला दूसरा दिखाऊं गैस पर धर के न। मैं कहा, चल ठीक है। बोला, ना, मेरा फेस कोन्या दिखा था। मैं कहा, ले चल ठीक है, आपका फेस दिखावांगे हलवा बनाती का। बोली, हाँ, दिखा दो, मेरा फेस दिखा दो जल्दी जल्दी। तो हमने दिखा दिया फेस, और इब कड़ुआ भर के बना दिया हलवे का, और फिर हमने मौज ते बैठ के खाया। उनते खाणा खुणा दे कर न फिर हमने बैठ के मौज ते खाया। कति न्यू जी सा आ गया खा कर न हलवा। अर जमा स्वाद, घणा स्वाद बन रहा था। और फिर हमने सारा काम नमेड़ के न, और फिर खोली हमने भेली, के के सामान आ रहा है। तो ये देख लो, भेली में चार जन, तीन जने आ रहे थे, दादा और भाई, दूसरी बेबे आला जो छोटा लड़का था, और बटेऊ था, तीन जने आ रहे थे। यो है मिठाई का, यो सुपारी सूंठ। अरे वा भेली लाग रही है सासू माँ खोलण, देखते रहियो आप ब्लॉग में बने रहियो। तो यो है गुड़, जो गुड़ आकर भेली में, वो गुड़ है यो। इसमें है सामान समून जो संशोभन का हो है सामान। यो भाई लाग रहा कासण कुसण इकट्ठे करण, बाद का होगा, क्योंकि भाई गुड़िया तो गई, अरे भाई ये करेगा काम और कौन करेगा? तो माँ पे तो इतना काम बने कोनी एकली पे, तो भाई करेगा। इसने सासू माँ ने खोल दी भेली, और उसमें मतलब ये संशोभन जो अपना बे होया करे, वो पैसा दे ली, बांध रख्या था ने। तो ये देख लो, सासू माँ ने खोल के दिखा दिया सारा सामान आते ही। अब भाई ये सामान आया है हमारे घर। इन्हें कह दी, भाई ये अपना संशोभन पकड़, और ये है जिसमें भेली बंध का आई थी, तो इसने धर लिया कर अपने चौकस, चौकस धर लिया कर अपनी भेली ने। और फिर या बोली, और के रह गया? तो मैं कहा, ये दिखाओ कि यो एक तो डिब्बा है, ये डब्बा मिठाई का है, क्योंकि हमने खोल के देख्या था, पहले देख लिया था, मिठाई का डब्बा था एक। ये गाजर पाक का है, गाजर पाक। एक मिठाई का डब्बा था और ये थी सेब और ये थे केले। ये सामान था हवेली का। और हमने जो भाई सामान दिया था वो मैं दिखाण नहीं पाई थी, क्योंकि मैंने लड़के ताईं पकड़ा राख्या था कैमरा, उसने दिखाया नहीं, नहीं दिखाया तो चल भाई कोई बात नहीं, वा मेरी क्लिप रहगी तो क्या करूँ भाई, मजबूर होगी फिर तो मैं। तो ये मैंने फिर कैमरा पकड़ाया दुरानी ताईं, मैं कहा, "भाई तू पकड़ ले, अर मेरे बना दे।" तो फिर मैं लागी इनकी मान करण, ये लागे चालण, बोला जी चालां। और फिर मैंने कर दी इनकी मान, क्योंकि सासू माँ ने तो पहले कर दी थी, और फिर मैंने भी कर दी इनकी मान। और फिर ये करण लागे अपने चलने की तैयारी, गाड़ी ने लागे अपने बढ़ाण। तो फिर मैं कहा, "भई चलो ठीक है, बैठो और आराम तै पहुँच लियो, और हमने जाके फोन कर दियो, पाछे सारे ने राम राम।"